हाँ। तो सबसे ज्यादा सवाल रहिथे दर्शक मन के कि आप मन के का शादी होय हे का नहीं होय हे, ओकर बारे में का बताना चाहत हो दर्शक मन ला? तो आप मन जब वीडियो वगैरह बनाथो तो हम मन देखथन कि झगड़ा होथो आप मन ह, तो का सही में झगड़ा वैसी होथो कि? हाँ, कभू कभू हो जथन, अउ बाकी तो बनाथन। अच्छा। हाँ। तो सबसे ज्यादा झगड़ा कौन होथे? हाय दई, मैं डरा गे रहेंव कुकरियों मन ह। अब्बड़ अकन पाल के रख रहो। मैं नहीं पाले, वही फेंकू पाले हवे। अच्छा। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर नाम है शिवम। संगवारी हो, आज मैं पहुंचे हूँ बिलासपुर क्षेत्र में, जहां बहुत ही सुंदर सुपरहिट जोड़ी अभी वायरल होवत हवे, पूनम और फेंकू के नाम से वीडियो मन ह चलत है। आप मन देखथो, बहुत ही ज्यादा मया दुलार देथो। तो पूनम जी हमारे साथ अभी मौजूद है, तो सबसे पहले हमारे यूट्यूब परिवार की तरफ से, हमारे गांव अरमरी खुर्द की तरफ से आपके बहुत बहुत स्वागत है। धन्यवाद भैया। तो पूनम जी, ये बताहू, आप मन के असली नाम का हवे? आप मन ला पूनम के नाम से तो दुनिया जानत हवे, आप मन के असली नाम का है? परिचय दे देतो, कहाँ के रहवइया हरो, तोला बता देतो। त मैं तो रहइया खैरा गांव के हरव, अउ फिलहाल कोरबा म रहिथव, अउ मोर असली नाम अनुराधा गोस्वामी हरे। जी। हाँ। और रही बात फेंकू भैया के, तो कहाँ नजर नहीं आवत हवे? ओ, पता नहीं कहाँ गए हवे, भात-साग ला घलक रांध रहे हव, शूटिंग आज लगी के रहिसे। हाँ। अउ पता नहीं कहाँ घूमे बर गए हे, आन देना तब बतात हव। केहे घलक रहे हव ना, आज इंटरव्यू लिही जी, आ जरिबे बढ़िया से कहिके। हाँ ना। घूमत होही चड्डा ल पहिन के, अउ का हे ओला? आन देना, ओखर तो मजा ल बतात हव। ठीक। तो आप मन ला जनता के प्यार कैसे मिलथे, ओकर बारे में बताहू, का लगथे जनता के प्यार तो बहुत अच्छा मिलत हे हमन ला, ओखरे मन के प्यार अउ दुलार के वजह से तो आज हमन अतना आगे बढ़ पाए हन, अउ आगे भी बढ़त रहिबो, काबर कि मैं जानत हव हमन ला प्यार अउ दुलार करते रही। जी। हाँ, मतलब मया दुलार। आप मन रहइया कहाँ के हरो? कहे तो हव खैरा गांव के। खैरा, खैरा बोले तो? खैरा बोले तो भाटापारा बलौदा बाजार के पास ना एक ठो गांव हवे, मतलब दोनों के बीच ही हवे खैरा, वहाँ के। खैरागढ़ नो हरे ना? खैरागढ़ नो है, खैरा बहुत आदमी कंफ्यूज रहथे कि खैरा कौन से हरे करके। हाँ। और आप मन का बचपन से सोचे रहो कि आप मन ला ये लाइन में आना है? बचपन से तो नहीं सोचे रहेंव ये लाइन में आना है कहिके, लेकिन हाँ, ये सब में इंटरेस्ट लेत रहेंव, बचपन से ही ये चीज के शौक रहिस हे मोला। हाँ। तो अभी जब आप मन वीडियो बनात हो, लोगन मन आप मन ला देखथे, लोगन मन के कमेंट आप सुनत हो, तो आप मन ला कैसे लगथे? एकदम मस्त लागथे। हाँ, लेकिन कभू कभू एकदम कुछ भी कमेंट कर देथे, तेन अच्छा नहीं लागे भाई, वैसने मत कहे करा ना। अच्छा। हाँ। तो सबसे ज्यादा सवाल रहिथे दर्शक मन के कि आप मन के का शादी होय हे का नहीं होय हे, ओकर बारे में का बताना चाहत हो दर्शक मन ला? एखर बारे में अभी नहीं बतावन, एखर बारे में बतावन, लेकिन पाछू बतावन। हाँ। ये है सरप्राइज हवे संगवारी हो, और ये सरप्राइज के राज मोरे चैनल में खुलही, बहुत जल्दी आप मन ला देखे ला मिल जाही। हाँ। अच्छा, ये बताओ, आप मन जब टीम के साथ काम करथो, आप मन ला कैसे लगथे? टीम के साथ ही बहुत अच्छा लगथे हमन ला, और टीम के बगैर अच्छा नहीं लगे भाई। हमन टीम के साथ ही कंफर्टेबल शूटिंग कर पाथन, और अगर टीम ला छोड़ के हमन कोई दूसरा जगह शूटिंग में भी चल देबो, त नहीं कर पान। रही बात आप मन के फेमस होए के, तो आप मन के वीडियो जम्मो तरफ फेमस है, फैले हुए है और जम्मो मन देखत हे, पसंद करत हे। तो आप मन ला मूवी के ऑफर मिले होही? हाँ, एक बार मिले रहिस हवय, लेकिन वही बतात हन ना, टीम के साथ कर सकथन और टीम से बाहर जाथन तो वही अनकंफर्टेबल लगथे ना, तो एखर लिए हमन ह ओला, मतलब हमन नहीं, मोला आए रहिस हवय, मोर टीम के मन नहीं गे रहिस हवय, तो नहीं करेन मैं। अच्छा, तो मेन हीरोइन के रोल वगैरह मिले रहिस? नहीं, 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 वो साइड रोल मिले रहिस हवय। अच्छा। हाँ। तो आप मन जब वीडियो वगैरह बनाथो तो हम मन देखथन कि झगड़ा होथो आप मन ह, तो का सही में झगड़ा वैसी होथो कि? हाँ, कभू कभू हो जथन, अउ बाकी तो बनाथन। अच्छा। हाँ। तो सबसे ज्यादा झगड़ा कौन होथे? हाय दई, मैं डरा गे रहेंव कुकरियों मन ह। अब्बड़ अकन पाल के रख रहो। मैं नहीं पाले, वही फेंकू पाले हवे। अच्छा। हाँ। तो झगड़ा होथे त जीतथे कौन, हारथे कौन? जीतथों तो मैच, वीडियो में भी दिखथे, जीतथों मैच। अच्छा। अउ जीतत भी रहिहूँ मैच। तो बदला बदला कौन ज्यादा लेथे? बदला मैच लेथों। अच्छा, वीडियोस में निकाल देथो कि सुने रहो? वीडियोस में निकाल देथों, और वीडियो में कभू कभू नहीं निकाल पाऊँ, काबर कि हमर डायरेक्टर सर ह मना कर देथे ना, "ए मेर तैं चुप रह जाबे, एला कहाँ देबे?" इसे कहिके, तो वीडियो के बाद बता देथों मैं। रही बात डायरेक्टर सर के, तो का नाम है डायरेक्टर सर जी के, बता देथो? महेंद्र पाड़े। काहे कि आप मन ला महेंद्र प्रजापति का। आप मन ला तो देखते रहथे जनता मन हा, बट आप मन के पीछे जेकर मेन हाथ है, हाँ। ओला तो नहीं जान पाए जनता मन हा। तो जनता ला आप मन हा का बोलना चाहत हो, अतिक मया दुलार देथे तेकर सेती? अतिक मया दुलार देथे तेकर बर तो मैं हा जनता मन ला धन्यवाद कहना चाहूँ, बहुत बहुत धन्यवाद कहना चाहूँ। अउ अइसने मया दुलार देते रहिहू भाई, अउ हमन हा अइसने मया दुलार दे के लइक ही काम करबो। ऐसे कभू नहीं करन। प्रयास तो लगातार जारी। हाँ, प्रयास लगातार जारी रही और जारी रही, कभू खत्म नहीं होय। तो संगवारी हो, जैसे मया दुलार बनाए हो आप मन हा, वैसी मया दुलार बनाए रहो। वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू। हमर छत्तीसगढ़ के उभरता सितारा जेला मान सकते हो, बहुत ही जल्दी आप मन ला फिल्म में भी देखे ला मिल सकत हावे, हाँ। काहे कि प्रयास जारी हावे। तो बस यही कहना चाहथन। त संगवारी हो, एसके गजपाल चैनल ला भैया के हरय, ओला सब्सक्राइब करहू, अउ ये वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू, अउ जतना भी वीडियो सब ला शेयर करहू, अउ बेल आइकन के बटन ला दबा देहा, अउ लाइक कमेंट जरूर करहा, दबा के। बहुत बहुत धन्यवाद बहन। तो संगवारी हो, यही के साथ अपन वीडियो के एंड करत हावन। अगर वीडियो अच्छा लगे तो वीडियो लाइक करू, चैनल सब्सक्राइब करू, ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दू, बेल आइकन ला जरूर से प्रेस करू, ताकि कोनो भी वीडियो का नोटिफिकेशन सबसे पहले पहुंची आप मन तक। मैं मिलता हूँ आप मन से कोनो दूसरा इंटरेस्टिंग वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।